राम राम बेबे सारी बाहणां नै। काची उसकी एक हल्दी मिर्च की दो बाहण थी बेबे, उनकी कहाणी सुणाऊंगी, ध्यान तै सुणियो बेबे। बोल सच्चे दरबार की जय। हल्दी न मिर्च दो बाहण थी बेबे, दोनों बाहणां का उनका प्यार था भतेरा। वा बोली बोल्या बेबे, एक तो तेज थी हल्दी, ठंडी सीली थी। हल्दी बोली बोल्या, चाल ए घरां चालेंगे मिर्च तै। मिर्च बोली, ना बेबे, मैं नी जांदी। वा चरचरी थी, वा तो कूद पड़ी, मैं नी जाऊंगी पीर पार में, अर तू ए चली जा, कुछ नी चारे दंदे लेंदे। अके ना देण लेण दे, मोह का, मोह ममता तो है, ये प्यार तो है। चाल बोल्या। के ना बेबे, बोल्या मैं तो जाऊं बेबे। तू जा बेबे, चली जा। वा तो चाल पड़ी भाई, चलो चल, चलदी रही, चलदी रही। आगे उन्हें रास्ते में एक गधा मिल गया, गधा बैठ्या आले में कति दुखी हो रहा। वा बोल्या, ए जाण आली, जाण आली, मेरे तळै आला सूखा कर जा, कहो भाई कर जूंगी। उन्हें तो उसके तळै आला सूखा कर दिया। गधा आराम तै बैठ्या, गधे नै आशीष दिया, वाह बेबे जाण आली, भाग आली, तू अच्छी तेरी जिंदगी लाओ भगवान। आगे गई भाई, बडबेरी मरा कांड्या में लदी पड़ी, तळे तर ऊपर लग। बोली, ए जाण आली, जाण आली, मेरे कांडे साफ कर जा। आ कहो बेबे, कर दूंगी, तेरे कांडे साफ भी कर दूंगी। हैं, और उसके कांडे कुंडे साफ कर कर भाई चाल पड़ी। वा तो आगे मिल गई भाई नदी। नदी मन्नै बड़े वाली बड़न लागी। वा बोली, ए नदी, मन्नै पार कर दे। आ कहो कर दूंगी तन्नै पार, मेरा कुबाड़ा काढ दे बेबे। आ काढ दूंगी बेबे तेरा कुबाड़ा। उसका कुबाड़ा काढ्या, कंठारे साफ कर दिए, जी सा आ गया उसनै। वा लागी कहण, अले गौ माता का पकड़ पूंजड़ा, ले होगी बेबे पार, चली गई। वा तो लिकड़ गई परले पार, वा अपने घरां चली गई। घरां जाके बोली, हल्दी आगी, हल्दी आगी, बैठो उठो। दो तीन दिन रही, हल्दी की खूब सेवा पाणी हुई। अर वा अपणा वा तो फेर बोली, भाई मन्नै तो जाणा है। बेबे जावेगी कहाँ? चाल बेबे चाल, ना रुकदी तो चाल पड़ी भाई। वा उड़े तै चाल कर उन्हें तो भाई जो देणा था उन्हें दे दिया बेचारा नै। लेकर चाल पड़ी। आगे आई नदी मिली, नदी बोली, बोल्या, ए बेबे, ए बेबे जाण आली, बात सुण ले, तन्नै मेरा कबाड़ा काढ के जा रही है, जितने तेरे सूंट जी करे उतने बांध ले। उन्हें तो खूब बांध लिए गठड़ी, बांध के चाल पड़ी। आगे मिल गई बडबेरी, बडबेरी तो बोली, बडबेरी बोली, बेबे लाल लाल पिंजू पिंजू बेर टपका लाग रहा, जितने खाए जा खा ले, जितने ले जाए जा ले ले, अर बेबे बांध ले जितने तेरे पर ले जाए जा। उन्हें तो बांध ली भाई गठड़ी, बोझ हो गया पूरा। आगे चाल पड़ी, आगे मिल गया गधा। गधा बोल्या, ए बोल्या दुखी हो रही जाण आली, मेरे तळा आला सूखा कर गई थी, बैठ मेरी पीठ पर अर धर सामान, तन्नै छोड़ूं जाके। उन्हें तो भाई गधे बैठ के चाल पड़ी। गधे पे बैठ के चाल पड़ी। आगी हल्दी, आगी हल्दी, आगी। उसके बालक बोले, माँ आगी, माँ आगी, माँ आगी। ए हल्दी इतना ल्याई, ए हल्दी इतना ल्याई। मिर्च भी भाजी आई, का ली है तू, का ली है तू, तो बहुत ल्याई। आ कोर के, अर मुन्ना नानी का तू किंगे तै ल्याई, क्यूकर ल्याई, कुछ नहीं कहा। हल्दी मिर्च तो चाल पड़ी, कुछ तो दिया तो मेरे तै भी देवेंगे। चाल पड़ी तो भाई उन्हें मिल्या रास्ते में गधा। गधा बोल्या, ए जाण आली, जाण आली, मेरे तळा आला सूखा कर दे। न कोर तेरे तळा आला सूखा करूंगी, तन्नै दो डिंग चालूंगी, क्यों करूं मैं? जरे डेढ़ तेरे तळा आला सूखा। चाल पड़ी भाई, आगे मिल गई बडबेरी। बडबेरी बोली, ए बेबे जाण आली, मेरे कांडे साफ करके जाइए। कि ना बेबे, मैं तो इतना तेरे कांडे साफ करूंगी, दो डिंग आगे धरूंगी। अर बात चाल पड़ी, आगे मिल गई नदी। नदी मन्नै लिकड़न लागी। नदी बोली, ए मेरा कबाड़ा काढ के जाइए, कंठारे साफ हो जाएंगे, मन्नै जी सा चैन सी आ जाएगी। ना बेबे, बोल्या मैं कोनी करदी तेरे कंठारे साफ करूंगी, इतना आगे दो डिंग फालतू धरूंगी। बोली, जा भी लिकड़ जा बेबे। ना गौ माता आई ना वा आई, अपणा तीर तार करवा तो परे न परले पासे लिकड़ गई। मिर्च आगी, मिर्च आगी, मिर्च आगी, आ जा बेबे, दो दिन रही, तीन दिन रही, भाई मैं तो चालूं भी। चाल पड़ी। वा तो बोले, चावेगी कहाँ, जाऊंगी भाई। जो उन पै पुग्या उन्हें दे दिया, वो तो ले लुआ के चाल पड़ी बेचारी। चाल पड़ी तो आगे आई, देखा तो नदी में मरा सूंटे सूंट बहन लाग रहे। वा बोली, ए नदी, ये दो ही सूंट दे दे मन्नै। बोल्या, चली जाइए, डबो के मार दूंगी। जिब तो तेरा तोड़ी हो रही थी, जाऊं जाऊं, साफ तो तन्नै करया नी। चली जा, बोल्या, लिकड़ जा उरे तै। चाल पड़ी भाई, आगे आगी फेर बडबेरी। बडबेरी तळा मरा लाल लाल बेर न्यू पड़े पिंजू हो रे। वा बोली, ए बडबेरी, दो एक बेर दे दे। बोल्या, मार के झाड़ अर पेट पाड़ दूंगी, चली जाइए उरे तै, तन्नै कदे वो दे दूं। चाल पड़ी भाई ओड़ै आगे। वा तो हारी थकी, कुछ तो टेंशन में, कुछ और उसमें थक ली। आगे गधा खड़्या था तैयार। वा बोली, रे गधे, मन्नै म्हारे घर लग छोड़ आ। बोल्या, क्यों, मैं क्यों छोड़ आऊं? तन्नै मेरे तळा आला सूखा करया था। चाल बोल्या, सॉरी तू बैठण जोगी। भाई चली गई ओड़ै, बोले, मिर्च आगी, मिर्च आगी। आगी तो बोले, माँ, हल्दी तो कितना ल्याई, मिर्च तो कुछ भी नहीं ल्याई। अर बेबे बोल्या, तन्नै के करया? बेबे, मन्नै तो गधे की सेवा करी बेबे, गऊ माता उसकी झाड़ी के बेर की, बेरी की सेवा करी बेबे, नदी की कबाड़ा काढ्या, मेरे तै तो उननै दिया जो कुछ दिया, घर क्यां नै तो यू ए दिया था मेरे तै भी। ए बेबे, तन्नै मेरे तै पहले नहीं बताया कि तू के मेरे तै कह के गई थी, हैं? बेबे हल्दी ठंडी सीली थी, जो भी कुछ कहवा था सुन ले थी, करके चाल पड़ी। मिर्च चरचरी थी बेबे, वा चरचरी न्यू की न्यू चरचरी रहगी बेबे। हमनै इस कहाणी तै या सीख मिलेगी बेबे, हल्दी की तरियां ठंडी सीली रहो, सब तै प्यार करके चालो बेबे, ताकि मिर्च की तरियां तेज ना बणो भाई। मिर्च चरचरी है, मिर्च न्यूए दुखी होंदी फिरी। फिर आगे और बढ़िया बढ़िया कहाणी सुणाऊंगी, वीडियो देखियो। और बेबे सच्चे दरबार की जय।